चाल ढाल हे कमाल, लुगरा तोरे लाल लाल, का गजब के दिखे रानी तोर गुलाबी गाल गाल। बंद कर ना भाई गाना। तभे मैं हा कछु बोलूं, अरे तभे मैं हा कछु बोलूं। गोरी मैं तोरे दीवाना, ए दीवाना दीवाना, गोरी मैं तोरे दीवाना, गोरी मैं तोरे दीवाना, ए दीवाना दीवाना, गोरी मैं तोरे दीवाना। संगवारी हो तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ अउ स्वागत हे आप मन के यो रुद्र ब्लॉग में। मोर साथ हे अभी ऋतिक वर्मा अउ साथ में हे मोहित जोशी। तो मोहित जोशी भाई, आप कुछ बोलना चाहते हो? बहुत दिन संगवारी हो, हमर रुद्रा भाई के बहुत ही जबरदस्त गाना जेला आप मन सुने हो, वो जस्ट कल ही आइस हवय, तो जाओ अउ देखा अउ भारी से भारी रील बनाओ, काबर कि बहुत अच्छा गाना हे। हमर ऋतिक भाई ला बात कर सकता। चल बताइए सर, क्या बोलना चाहते हो? मैं कुछ नहीं बोलना चाहता तो सर। कुछ मत बोल भाई, तू कुछ बोल भी नहीं सकता तू। तो संगवारी हो तो स्वागत हे, कनक हाथ पिरात हे तो हाथ ला अइसे करत हों, हाथ में धरत हों, मैं अइसे आवत हों बीच में। तो संगवारी हो अभी हमन हबन होटल में, कल हमन ह आए हबन शूटिंग से, शूटिंग से आए हन रात कन 10 बजे ना भाई, 10 बजे आए हन अउ हालत एकदम खराब हो गए, तो सब जन सुते हन, देख सकते हो अभी सुत के उठे हन एकदम अचानक से। अउ चलो वीडियो बनाया जाए, काबर कि मोर गाना हे सुरता प्रोडक्शन मा, गोरी मैं तोरे दीवाना, अइसे कहिके अलवा जलवा आए हे संगवारी हो, एकदम उतना खास नहीं हे। तो जाके कनक मया दुलार आशीर्वाद तुमन देहू। अउ ज्यादा कुछ नहीं बोलों, अभी सुत के उठे हन हमन सब जन, देख सकते हो, मुंह कान घलो नहीं धोए कोई हा। ये तो चिपरा उपरा मा आए होही कदे। कैसे भैया? मैं दौड़ रहा हूँ। ते दौड़ रहे हस? हाँ। सुन ना, मैं का कहत रहे हूँ, जैसे कि ना, गाना सुने हो बस, तो एक आध लाइन याद होही तो, लेकिन नहीं है। बहुत गा। गोरी मैं तोरे दीवाना, ए दीवाना दीवाना, गोरी मैं तोरे दीवाना, दीवाना दीवाना, मैया मैं तोरे दीवाना, दीवाना दीवाना दीवाना। मुर्गी लगाऊं क्या? मुर्गी लगा। हे संगवारी हो, तो बहुत दिन बाद ब्लॉग बनात हूँ आज मैं, तो ओकर लिए माफी चाहता हूँ, काबर कि एती तेती म रहे हन, अभी हमन शूट में गे रहे हन, 3-4 दिन ले हमर कॉल मैसेज कुछ नहीं जावत रहिसे, काबर कि संगवारी हो, बहुत ही खुशखबरी के बात हे कि हमन ला मिल गए हे काम मूवी में। मूवी में काम, ये हे। तो हमन आगे हन मूवी के शूट करके, मतलब आधा शूट होए हे, अउ बाद में अभी अउ बुलाही तब जाबो। अभी शूट नहीं हे तो हमन आगे हन घर, अउ मतलब घर नहीं गए हन, अभी रायपुर में रुके हन। हाँ। तो आप मन के मया दुलार के ही कारण हमन ला मूवी में जगह मिलिस, ओकर लिए आप मन सब्बो झन ला दिल से बहुत बहुत धन्यवाद। I love you so much. Picture आही त आप मन ला बताबो, आप मन देखे बर जरूर जाहू, बहुत ही अच्छा पिक्चर हे। हाँ। जो कि मूवी में हमन हा दोनों भाई गुंडा के गुंडा के रोल करत हन। और पिक्चर के नाम है मंगलू की प्रेम कथा। ऐसे नहीं है संगवारी हो, मजाक करत हन। बाकी ये बात हेवे कि अभी हमन ला मूवी मिल गए है, आप मन के आशीर्वाद अउ मया दुलार ले, जेमा मैं हा मेन किरदार निभात हूँ, ओमा मेन विलन के, मोर साथ में है मोहित जोशी, दोनों भाई चड्डी के यार, चड्डी के यार कहते, लंगोटिया यार बोलते ना। चड्डी नाड़ा वाले दोस्त। हाँ, उसने। अउ हीरो में हमर भाई हवय जागेश भैया। जागेश भैया, हाँ, हीरो में हमर भाई हवय जागेश भैया, अउ हीरोइन, हीरोइन के नाम महू जागृति। जागृति सिन्हा। जागृति सिन्हा। जेला इंस्टाग्राम में देखत हो, जागृति सिन्हा। अउ पूनम घलो हे। अउ पूनम, फेंकू पूनम। यूट्यूबर। यूट्यूबर, हाँ, वो मन हेवे साथ में हमर मन के। तो बहुत ही धमाकेदार मूवी आने वाला है, तो आप मन हा अगोरा करहू संगवारी हो, मस्त। अभी तो शूट अभी चालू हुआ है, 4-5 दिन, एक हफ्ता होवत हेबे, अउ अभी कंटिन्यू शूट चलत हेबे, वो अभी हमन आ गए हैं। बाकी गोठ बात करबो बाद में। बाकी बहुत खुशी होवत हे कि हमन ला आप मन के आशीर्वाद अउ मया दुलार ले आज जे चीज के चाहत रहिस। जे चीज चाहत रहेन हमन हा, वो चीज हमन ला मिल गया आज, वो भी आप मन के आशीर्वाद अउ मया दुलार ले। तो इतना ज्यादा खुशी होत ना, मैं बता भी नहीं सकूं। कैसे मोहित भाई? होटल में रुकई होवत हे। होटल में रुकई होवत हे। बस घरे सुते रहा ना, अब होटल में। अब होटल में। मतलब पहली बार तो, मतलब सच में बतात हूँ मैं। हाँ, हाँ। जम्मो संगवारी मन ला। अरे सर, आपे मन के आशीर्वाद मया दुलार ले होवत हे, कइसे का ये सब चीज हे? तो संगवारी हो, आप मन बस अगोरा करो, बहुत जल्द हमर मन के पिक्चर आ जाही। अउ ज्यादा कुछ नहीं बोलंव मैं, हाँ, ज्यादा गोठ बात करे के घलो नो हरे, नहीं ते आदमी मन हा पिक्चर आगे मारा सारा। ऐसे नहीं हे गा, लेकिन मैं गुंडा के रोल मिले ना, तो इतना खुशी होत हे ना मोला। कैसे भाई? चाहत रहे नहीं गुंडा बनना हे कहिके? हाँ। बन गए नहीं? अब देख कैसे। अब आपे मन के मया दुलार रही तो अउ आगे वाला बिल्कुल, हाँ, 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 बिल्कुल। हमला मिलही। अउ अभी तो फिलहाल एक ठो मिले हे, ओला मेहनत बहुत जोरों तोरों से चलत हे। हाँ। बस अच्छा ही करबो। बस आप मन ह सपोर्ट करू संगवारी हो हमेशा, बस उतनी कहना चाहत हूँ। बाकी ये तो थोड़ा कुछ बोल नहीं पावत हे। मैं का बोलूँ जी, ये मन ला मिले पिक्चर हे। तो तेरे को, हम लोग को पिक्चर मिला तो हम लोग के साथ में तो गए हैं। एक पिक्चर ये भी कर चुका है। वो उसमें मैं हाँ, इसका तो रोल ही नहीं है। बाकी संगवारी हो, चलो अभी नहाबो होबो, फिर नाश्ता वास्ता करे बर जाबो, ज्यादा गोठ बात भी नहीं करन। गोरी मैं तोरे दीवाना, ये दीवाना दीवाना। लास्ट बार बोलत हों संगवारी हो, जावा सुरता प्रोडक्शन मा, अउ हमर गाना ला देखव, मैं लिंक डाल दूँ डिस्क्रिप्शन मा, अउ ज्यादा से ज्यादा शेयर करो। अलवा जलवा बनाए हबो, अलवा जलवा डांस करे हो, अलवा जलवा गाना हेबे। तो जावा संगवारी हो, ज्यादा गोठ बात नहीं करा मैं, अउ बहुत दिन बाद ब्लॉग बना हों, कल मैं माफी चाहता हूँ यार, काबर कि एती तेती हो जाता हूँ तो ब्लॉग व्लॉग नहीं बना पाता हूँ। तो ज्यादा कुछ नहीं बोला मैं, हाँ, यो रुद्रा ब्लॉग।